बार माँ शारदा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो लखनऊ। आ गहिली मैया दुआरी हो चला आरती उतारी। आ गहिली मैया दुलारी हो चला आरती उतारी। करतई यार सैया करतई यार सैया कोला तैयारी। करतई यार सैया करतई यार सैया कर तैयारी। आ गइली मैया दुलारी हो चला आरती उतारी। आ गइली मैया दुआरी हो चला आरती उतारी। आरती उतारी लेके डुलिया तो आइल बाड़े बघवा। बीर बजरंगी भैरो बाड़े न संघवा। बाड़े न संघवा बाड़े न संघवा। लेके डुलिया तो आइल बाड़े बघवा। बीर बजरंगी भैरो बाड़े न संघवा। बाड़े न संघवा। होता जयकारी खूब होता जयकारी खूब होता जयकारी। होता जयकारी खूब होता जयकारी खूब होता जयकारी। आ गइली मैया दुलारी हो चला आरती उतारी। आ गइली मैया दुआरी हो चला आरती उतारी। आरती उतारी नौमी में 9 दिन मैया सन लगई है। सोन बनारसी गा के भजन सुनई है। भजन सुनई है भजन सुनई है। नौमी में 9 दिन मैया सन लगई है। सोनू बनारसी गा के भजन सुनई है। भजन सुनई है। रतन मुकेश देखा माई के चरनिया के बनले पुजारी। रतन मुकेश देखा माई के चरनिया के बनले पुजारी। आ गइली मैया दुआरी हो चला आरती उतारी। आ गइली मैया दुलारी हो चला आरती उतारी। करतई यारी सैया करतई यारी सैया करतई यारी। करतई यारी सैया करतई यारी सैया करतई यारी। आ गइली मैया दुलारी हो चला आरती उतारी। आ गइली मैया दुआरी हो चला आरती